सब्बो संगवारी मन ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के अपन चैनल उमा छत्तीसगढ़िया म। त आप मन देख सकत हो, आज हमन अपन खेत के धान ल कटवाए बर आए हन संगवारी हो। गर्मी फसल के धान कटाई शुरू हो गए हे हमर गांव में, करीब 2 दिन हो गए धान के कटाई शुरू होए। त आज हमन भी अपन खेत में धान कटवात हन। आप मन देख सकत हो, एदे पीछे तरफ हार्वेस्टर धान काटत हवय संगवारी हो। आप मन के गांव में धान कटाई शुरू होए हे कि नहीं होए हे, कमेंट करके बिल्कुल बताओ संगवारी हो। त आप मन देख सकत हो, एदे धान काटत हे हार्वेस्टर ह। हमर गांव में तो बहुत सारा धान कट गए हवय, और आप मन के गांव में कटे के शुरू होए हे कि नहीं होए, आप मन के यहाँ धान पूरा पक के तैयार हो गए कि नहीं होए, एला बिल्कुल कमेंट में बताओ संगवारी। काटत आवत हे हार्वेस्टर ह, हमर खेत के धान हो गए हवय संगवारी हो। और बाकी खेत मन में तो चना वना डाले हे, तो मन कटाई शुरू करे हन अभी हमर मन के 2 एकड़ के धान कटे हवय संगवारी हो। आप मन देख सकत हो, वो वाला खेत के धान कट चुके हे, और ये वाला धान कटत हे, ओकर बाद खेत वाला में जाही, और ये खेत में भिंडी लगे हवय संगवारी हो, आप मन देख सकत हो। भिंडी लगे हे, और ऊपर वाला खेत में धान हे, एला काटे के बाद वो खेत में जाही, फिर ओला भी काटही, ओकर बाद ये तरफ के भी खेत हवय, ओमन में जाही, वो पैरा हवय, ओकर पास के धान ला काटही, ओकर नीचे में 2 एकड़ के और धान हे, ओला भी काटही। आप मन के यहाँ धान कटाई के काम शुरू होए कि नहीं होए संगवारी हो, बिल्कुल कमेंट करके बताओ, और हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो।